छत्तीसगढ़ हाई कोर्ट ले 1 किलोमीटर सटे हुए बोदरी, जेमा चकरभाटा हवाई अड्डा, श्री राम मंदिर ले बोदरी पानी टंकी से हवाई अड्डा के जो गेट हे, वहां तक पूरा धुर्रा ले पटा गे हे अउ खचवा डबरा बन गे हे। बोदरी सड़क निर्माण ला पूरा कराए बर नगर निगम के निवासी मन कई पइत पीडब्ल्यूडी ऑफिस म निवेदन ज्ञापन दे चुके हे। पीडब्ल्यूडी कति ले सड़क के डामरीकरण अउ निर्माण नहीं होए ले नाराज बिलासपुर जिला संगठन यूथ आर्मी मन उग्र आंदोलन करे के चेतावनी देत हे अउ प्रशासन से निवेदन करत हे कि जल्दी से जल्दी बोदरी सड़क डामरीकरण कराया जाए, जेकर ले निवासी मन ल धूल अउ दुर्घटना होए ले राहत मिल सके। बोदरी से बोदरी परसदा जो पहुंच मार्ग है, ये बोदरी परसदा के जो रोड है, बहुत ही खराब कंडीशन है। एकर बारे में यहाँ के जो निवासी मन है, मन कुछ बताना चाहत है कि कब से ये रोड ला बनवाए के मांग करत है। ये अब उन्हीं से बात करत हन कि का अभी तक प्रयास करे गए है, कौन से डिपार्टमेंट के अंदर ये रोड आथे, जो अभी तक के नहीं बन पाए है और कब से नहीं बन पाए है। तो सर, आप मन यहाँ के निवासी, आप मन बता सकत है? हाँ, जय जोहार भैया। मोर नाम यशवंत मिश्रा है, मैं यूथ आर्मी अध्यक्ष हूँ और नगर पंचायत बोदरी म जन्म से ही निवास करत हूँ। और मैं जन्म से ही देखत हूँ कि नगर पंचायत बोदरी म बोदरी से चकरभाठा जाए के लिए जो रोड है, ये रोड हा शुरू से ऐसने गतर फतर पड़े हवय। एकर लिए हमन तीन से चार बार पीडब्ल्यूडी के ऑफिस म ज्ञापन दिए हन। हमर यहाँ के विधायक श्री धरमलाल कौशिक जी, ओकर ले पहिली सियाराम कौशिक जी रहिस हे, ओहू ला कई बार ज्ञापन दिए हन। नगर पंचायत बोदरी के जेन कार्यालय हे, ओहू म कई बार ज्ञापन दिए हन। हर बार ज्ञापन ला हव, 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 बनाबो, बनाबो कहिथे, ओकर बाद तहाँ ले फेर इसने गतर फतर छोड़ के चल देथे। कभू कभू रोड म थोड़ा गिट्टी डाल देथे, कभू रेती डाल देथे। अउ ये रोड के अइसना हालत से आने जाने वाला जतका झिन राहगीर हे, वो राहगीर मन बार बार गिरत हपटत पड़त रहिथे, अउ जेकर से बड़े बड़े दुर्घटना तको हो चुके हे, लेकिन तभो ले शासन प्रशासन ला एकर ध्यान नहीं है। पर नगर पंचायत के आना जाना है, कोई ध्यान कोनो के नहीं है। हमर पीडब्ल्यूडी। कितना बार आवेदन दे चुके हो? आवेदन तो कई बार दे चुके हैं, मौखिक तो 100 बार बोल चुके हैं, लेकिन कोई कार्रवाई कुछ नहीं है, कुछ आश्वासन ही आश्वासन है। सबसे बड़ी बात है जनप्रतिनिधि का ध्यान नहीं है, वो ध्यान दे तो कुछ होने की संभावना हो, लेकिन ध्यान नहीं। से लगे हुए हाई कोर्ट से मात्र 1 किलोमीटर के अंदर दोनों के बीच से निकले हुए पूरा मुख्य मार्ग है यहाँ। ओकर बावजूद 15 साल हो गए, मात्र 1.5 से 2 किलोमीटर के रोड आज तक 15 साल से नहीं बनिस। इतना दुर्भर स्थिति है रोड के कि जेकर कोई कल्पना ही नहीं किया जा सके। कहाँ तक जाथे रोड? ये सीधा बोदरी जाथे अउ सीधा मेन हाई कोर्ट में जाथे। हाई कोर्ट के सामने रोड निकलथे, मुख्य मार्ग है चकरभाठा हाई कोर्ट के बीच से निकलथे, एयरपोर्ट और हाई कोर्ट है। मुख्य मार्ग होने के बावजूद 15 साल से यह इतना घटिया दुर्भर स्थिति में है कि एमे रुकत हन छोट कन ब्रेक मा। आप मन कहूँ मत जा, बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ। वैदिक महाविद्यालय में नियमित और संविदा पर नीचे दिए गए शैक्षणिक, अशैक्षणिक पदों हेतु योग्य उम्मीदवारों से दिनांक 15 दिसंबर 2020 तक आवेदन आमंत्रित हैं।